मिलेंगे तुमसे तो बताएंगे हम बेरोजगार हैं सनम। हमारा देह पर पैसा उधार है सनम। अब बताओ, क्या तुमको अभियो हमसे प्यार है सनम? ससुरी जो आज तुहो हमार फोन काट देली। प्यार पहले आंधा होत रहे, यही से कोई से हो जात रहे। प्यार पहले आंधा होत रहे, यही से कोई से हो जात रहे, लेकिन अब प्यार अपना आँख के इलाज करा ले बा। अब ऊ बैंक बैलेंस देखता। यही पर हमरा एगो शायरी याद आवत बा। प्यार में याद बहुत बा, प्यार में बेरोजगार बहुत बा। प्यार में याद बहुत बा, प्यार में बेरोजगार बहुत बा। सोचनी हमू कल ही प्यार, सोचनी हमू कल ही प्यार, लेकिन पता चलल प्यार में खर्चा बहुत बा। हाँ, अपन लड़की के शादी खातिर गरीब बेरोजगार लाचार हम राजकुमार जो होतनी। कहाँ मिली ऐसा राजकुमार? का गरीब लाचार बेरोजगार राजकुमार खोजे तड़ा? कौन बिल में से आइल बड़ा हो? देख, हमारा भी बहुत पैसा बा। हम अपन बेटी के गरीब के शादी का काम ओकरा अमीर बनावल चाहते हैं। साचो? तू कोनो गरीब पे जानत रहो तो हमरा बता दा। का तारा हम अंबानी के भतार? का हमार मतलब कि हम तारा अंबानी के दामाद लेखा लागत बनी का? का मतलब तोहार? हमार मतलब कि हमारा से बड़ गरीब के बा ई दुनिया में? हमू गरीब, हमार बाबू गरीब, हमार माइयो गरीब, हमार दादो गरीब, मतलब हमार पूरा खानदाने गरीब बा। हमार सपना रहे कि हमरो घर में टीवी रही तो हमू खटिया के नीचे बैठ के देखती। का खटिया के नीचे? हाँ, तो एगो खटिया पर 40 आदमी कैसे बैठे? काम तो कोनो बा ना। अब यही से सोची ना कि 2-4 गो लड़के पैदा कर लेबे के। यही से 39-40 गो पैदा हो गया सन। उ तो फायदा भइल कि गांव में कोरोना आ गई तो 20-25 गो मर गया सन। ना तो घर में लात रखे के जगह ना रहे। अच्छा वो छोड़ो, ये बताओ घर में टीवी आयल कि ना? ना, टीवी तो ना आइल, लेकिन हमारा बाबा के टीवी जरूर हो गई। और डॉक्टर कहलस कि इनकरा छाती में टीवी हो गई, तो हमरा बहुत खुशी भइल कि चलो बाबा के छाती में टीवी हो गई, अब हमरा टीवी देखे के मिली। बाबा जोर जोर से खानत रहन तो हमरा लागल कि डीवीडी इहाँ में डालाई, तो ले आके डीवीडी डाल देनी। तब टीवी चलल ना? टीवी तो ना चलल, लेकिन बाबा जरूर चल गई। हमनी के खतरनाक गरीब हैं जा, अपन बेटी की बियाह हमरे से करा दी। तू गरीब बड़ा, तारा भी तो भैंस बिया। अरे ई भैंस हम अपना मौसी घर से ले आई रही। सोचनी कि दे दी 2-3 गो पानी तो दूध बेच के हमू बन जती मुकेश अंबानी, लेकिन ससुरा जब से आइल बिया तब से खाली पौने देत बिया। अच्छा ये बताओ, तारा घर में के बा? घर में ढेर आदमी नहीं खन, बस खाली 3 गो मेहरानू आ 10 गो लइका फैका। का 3 गो बिया के लिए बड़ा? हाँ, तो हम का करी? आदमी के गरीबी का ना करा दी। का तू 3 गो बिया गरीबी के चलते कैले बड़ा? तब का हम कोनो सुख में थोड़े ना बियाह कैले बानी, गरीबी के चलते बियाह कैनी। हम सोचनी कि 3 गो बियाह करम तो 3 हाली तिलक मिली, लेकिन ससुरा कुछो ना देला सन एको बार। ऊपर से पहन के गईनी 10 टकिया माला, उहो साला मजाक मजाक में सब ले लेला सन। बच गेल खाई डोरी, उहे पहन ले आ गई। का तो तू लइका काहे पैदा कर देला? अरे उहे लइकवा सन तो घर के खर्ची चलला। का तू लइकन से काम करावेला? ना, सबनी के सरकारी स्कूल में नाम लिखवा देले बानी, वही से उन्हीं के वहाँ दाल भात खाए के मिल जाला। आ जब उन्हीं के मिलला पैसा
कपड़ा लत्ता खरीदे को उसे घर के खर्चा चल जाला। तू गरीब नहीं ख, लालची और पागल बड़ा जो ऐसे घुमावो तब। ना ना हमरे से बियाह करा दी, ना हमरे से बियाह करा दी। रुका जा कहाँ चल जा। अगर तू लोग भी हमरा इतना जिंदा गरीब नहीं खा तो वीडियो के एक बार लाइक कर जा। अगर जिंदा गरीब नहीं खा जा भूखल चाहत तो चैनल के सब्सक्राइब कर जा। हाँ, गरीब आदमी के मदद करे खातिर, ई गरीब आदमी के मदद करे खातिर वीडियो के एक बार शेयर जरूर करी है जा। तब फिर से मुलाकात हुई अगला वीडियो के साथ, तब तक के लिए